ये पाऊँ जी कुछ कहीं बाकी निके निके देखिए ये कहल जाला कि साइट जब मिलेला तबे कुल काम होला। अब देखिए बियाह के भले उतना दिन हो गइल बावे मान ली कि 2 महीना भइबे न कई लेकिन साइट अभी मिलल उहाँ के मतलब शादी के मम्मी जी भाड़ा भखले देवी जी के मांग भरे के तो ऐसा साइट में मिलल बाकी आज विदाइयो बा उहाँ के पूजो पाठ रहला तो चली पूजा पाठ माता रानी के कृपा से सही सलामत बीत गइल। अब से विदाई हो मान ली कि निके निके हो जा। अब भार खत्म हो गल पाहुन जी जौन रहे टेंशन आ देखी मान ली कि अभी लड़कपने बा देखते बानी अभी लइके बानी त तनी बढ़िया से रखल जा। भाभी जी रउआ टेंशन काहे के ले तनी बियाह शादी भइल बाटे परिवार संभारे खातिर राव नंदी के कोनो दुख तकलीफ हम ना रखब रोज हम दूध पियाई। देखी मान ली कि कोनो भी लड़की अपन माई बाबू के घर छोड़े ले तो मर्दे के सहारे छोड़े ले ना कि ओकरी माई बाबू की जब मर्दे ना ठीक रही तो बताई माई बाबू आ ननद नंदोई मान के का करे। भाभी जी सब कुछ हम बने नैहर में माई बाप आ ससुरा में मरद यानी माई बाप हम ही है सब कुछ है कोनो दुख तकलीफ ना हुई। बस रौरा से ही हाथ जोड़ी बाई पाऊँ जी हमारी ननद के समझ हम अपनी बेटी जैसन पोसले पलले बानी तनको के नु उनका एको बूंद आंखी में आंसू मत आवे दे। ये बेरा हो गइल 8 बजे तो कुछ जाई बोली तैयार भइली तैयार हो तनी वहाँ के लेकिन तनी जन हम कहनी ये चीज के ध्यान रखम पाऊँ जी ठीक बा। आ सुनी आ बीच बीच में तनी ले आके घुमाल फिराल करम तनी मन दिल दोसर होत रही। ठीक बा 2-4 महीना पर हफ्ता पर 2-4 महीना पाऊँ जी ढेर जे तनी हाथ तो 10 दिन में एक दिन घुमाल कर। अच्छा भाभी रौनकवा के कहिया बर्थडे बा? रौनका के लगल में 10 तारीख के बानी जी बुची के 8 तारीख के ले ले तनी एक दिन हां बाजार हां वो दिन हम चल आओ तनी का दिक्कत बाटे फिर वो दिन कहतनी 8 तारीख हां 8 तारीख के आ जाए जाए ताकि तनी बुची रहे नो त अपना हिसाब से भौजी हई हे तरी होई होते रही उन्हीं के हिसाब से जोन कहली तने बबुआ करे। आए भौजी ओई दिन हमार खर्चा रही ठीक बा आ ये पाऊं जी हमरा के नरक में डालब का जीरो रहा कोनो बात नहीं के मतलब लिहल दिहल रहेला त तनी अच्छा रहेला व्यवहार बनल चली ठीक बा जान बुझाई तन अपना भतीजा खातिर क दे लेकिन खर्चा मत नावली खर्चा पूरा भैया कर रही विदाई विदाई करी ठीक चले हम देखतनी ठीक बा जोन कहते लेकिन हमरा बात पे विचार करम पाऊं जी ठीक बा ना। बताओ कितना परिवार अच्छा मिलल बाटे आई सरहज कितना अच्छा बाड़ी हमके समझावत और बुझावत तारी कि हमार नंदी के कोनो दुख तकलीफ ना होके के चाहिए। वाह ऐसन परिवार मिलल ऐसन ससुराल मिलल कि हमार तो जिंदगी तर जाई। चली देखी हो तैयार होली लेट होता हमरो 9 बजे वाला बाटे। कैसे अपने माई बाबू के छोड़ के रहो हम दूसरे के घरे काय रो तो रोज छिप जा छोले भैया बोला के जाए आज ले करो मुके काय के कोई रे मां की कहले तारा के ओई दुनिया के रीति हवे जो करे के बाद चुप जा मत रहो सुनो मत ये सुनो मत रहो बुझियो कोई से तो से दूर राम रे माई तो मत बुझिया अब हम तबीयत खराब हो जाए रही बेटा चुप रहा सुन बात जो रहा पूजा पाठ हो गई आज के न ताम तो रखबे करती अभी 1 महीना 2 महीना थोड़े अभी भेजती चुप रहा चुप रहा ताके छोले नहीं की बोलाइम ना तारा के माने बेचले बानी के बोलाइम ना भाई हमरा राम दूसरे के घर हमारे के मत जाए तेरे भाई मत जाए तारा सखी या हो गीतावा गोल के ना गोइल बताओ गीतावा गोइल दीतावा गोइल कुल गोइल सब के ना गाँव में के आ देखो संदेह के दिन रखल बियाह जता बियाह ना त गांव घर हंसे लागी चुप रह ना तो बाबू हमार सुना तोरा के छोले नहीं के बोलाई केने बाबू चुप रह मत रो चुप अरे माई हमरा के मत दूर विदा करे माई
का करबू अब तो जाई के बानू हम आइल बा चली जी मम्मी जी बैठ के रोवत तनी रोआवत तनी चली जी बुची चली पागल है नी बौरा नी कोई रोवेला बुची जी सुनी हमारा हम रोवे लगे तो जानते हम चुप ना होई ना जल्दी के करेंगे भौजी हम अरे बुची जी भौजी अरे हम के करेंगे बुची कहीं बोलाई भैया भैया का रो तनी बबुआ के बर्थडे बापी रात भर जाई ले आवे भाई से लागल ले पाओ काहे भाई साहब कालेट बा रोल जला अम्मा जी दूसरे के घर में काहे समझाई अपना बहन भैया अरे बुच्ची जी उहे अपन घर बावे अब ना जे तो भैया झोरे रहो जाई तू करी जाई त बैठाई गाड़ी में अम्मा जी चिंता काहे को कइले बनी आय बोली हमरा और बेटी के अच्छा से रखब ठीक बा कोनो दुख तकलीफ ना रखब रउआ हमरा के चुनले बनी अच्छा दामाद चुनले बनी ठीक ना हाँ दुनियादारी कुछ ना बस हमार घर परिवार हो अच्छा होके के चाहिए ठीक बा ना ठीक बा देखे जान पहिनु कोई के बात ना बर्दाश्त करेले हमर लड़की अपने माई के समझा देम कि हम बेटी के बोलियो डटियो ना कुछ गलती सही हो जाइए हमार माई कोई ऐसा ना है बस हमार माई के ई चाहिए घर परिवार में निमन से सुगर से रहे के बाटे ठीक बा टाइम से खाना दाना आ नहा के तब खाना बनावे के चाहिए ये सब कुल त बाहर बेटी में सिखौले बानी न सब कुछ सिखौले बानी तो टेंशन नहीं के बस कोनो दिक्कत नहीं के बस ठीक आ चली जादी का रुआतनी हम रोला ले का के बताई हम तो जब से बियाह को कहनी तब से अपना बेटी नहीं करते रह गए आज तो हो गली दूसरा के धन जी तो तनकी निक नहीं खेलते कने जाय दिका करब कहिया ले कैसे ने कहल जाला कि लोग 12-15 को लड़का रख सकेला लेकिन एगो बेटी ना रख सकेला रोत रोने तो करेजा फाटता ये कहते कि माई हमरे के पराया कर देले लेकिन का कहीं हो हम ओकरा सामने ना रोते लेकिन हमरा आत्मा बड़ी रोत रहे का करो मम्मी जे औलाद के दुख माई बाप ले बेहतर के समझे बताई ना माई जाने ले के का हाल छोड़ जाए दे ले आवत रहे त माई माई कहले रहत रहे माई कहले हम लगे से 1 मिनट हिलत ना रहली ओ बेटे देखम कि वहां का हम कोहे के पड़ी के बुझे जाई तन चाची के घर ले घूमे आई ओसन लइके मार दे सब के दे सदगर दुश्मनों के दे तनी फोन लगा के पूछो कने चौपल के ना बुचिया हो बड़ी रोत रहे हमरा तने बुझा तने के हो जा कति बोलिए ना जाई हम का बोल कहीं हो का कुताई नहीं है सुदिनो त रहे हेलो हेलो प्रणाम भाभी जी हां खुश रहे का सर समाचार बाजी ठीक बा अब नीचे से पहुंच गए नहीं जनू हां अच्छा से हमनी पहुंच गए हां बुची जी और वो ठीक बाड़ी तनी रो तड़ी माई के याद हे बबुआ जी देखिए ना गोरे हाथे हम गिरत हमनी के आंखी के पुतरी रहली है ए पाऊं जी तन देखम बुची के चली ठीक बाद में हम फोन करम फोन रखी बाद में बतिया लेबी ठीक बा खुश रहे चली जी मम्मी जी चली रो के पानी में तनी कुछ पी ली रोला कोनो फायदा नहीं के मालिक